ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। गुजरात के सोमनाथ अमृत महोत्सव के चलत प्रधानमंत्री ह सोमनाथ मंदिर म करिन विशेष महापूजा। किहिन, ए मंदिर ह अटूट आस्था अउ दिव्यता के हरय प्रतीक। प्रदेश के कतकोन जिला म आज होइस सोमनाथ स्वाभिमान पर्व के आयोजन। रायपुर म होए कार्यक्रम म शामिल होइन मुख्यमंत्री साय। 75 बछर पहिली होए पुनर्निर्माण ल करिन सुरता। अउ प्रदेश म होवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत मन के आम अउ उपचुनई बर नामांकन पत्र भरे के प्रक्रिया आज ले होइस शुरू। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि सोमनाथ मंदिर ह अटूट आस्था, दिव्यता अउ देश के शाश्वत आत्मा के प्रतीक हरय। ओमन ह किहिन कि सोमनाथ अमृत परब ह सिरिफ अतीत के उत्सव नो हरय, बल्कि ए ह अवइया 1000 बछर तक देश के प्रेरणा बनही। गुजरात के सोमनाथ अमृत महोत्सव ल संबोधित करत हुए प्रधानमंत्री ह किहिन हे कि सोमनाथ ह लोगन मन ल ए सुरता दिलाथे कि कोनो भी राष्ट्र ह तभे लंबा बेरा तक मजबूती ले खड़े रहि सकत हे, जब तक ओहा अपन जड़ ले जुड़े रहय। प्रधानमंत्री ह किहिन कि 11 मई 1998 के तीन परमाणु परीक्षण करे गे रिहिस, जेकर माध्यम ले देश के वैज्ञानिक मन ह भारत के क्षमता के प्रदर्शन ला पूरा दुनिया के आगू करे रिहिन। एकर ले पहिली प्रधानमंत्री ह सोमनाथ मंदिर म विशेष महापूजा करिन। ओमन ह मंदिर के शिखर म कुंभाभिषेक घलो करिन। मंदिर के इतिहास म पहिली घांव शिखर म 11 ठिक तीरथ वाले जगह ले लाए गे पवित्र जल ले अभिषेक करे गे हे। श्री मोदी ह ध्वजारोहण कार्यक्रम म घलो शामिल होइन। अउ इही बीच वायुसेना ह एयर शो करिन, जेमा सूर्य किरण एरोबेटिक्स टीम ह सोमनाथ के ऊपर सुग्घर करतब दिखाइन। हेलीकॉप्टर ले फूल के बरसा करे गिस, जेकर बाद श्री मोदी ह विशेष प्रदर्शन ल घलो देखिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के महादेव घाट के हटकेश्वर महादेव मंदिर परिसर म होए सोमनाथ स्वाभिमान पर्व म शामिल होइन। ए बेरा म ओमन ह जनप्रतिनिधि अउ श्रद्धालु मन के संग गुजरात के सोमनाथ मंदिर ले वर्चुअली जुड़ के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संबोधन ल घलो सुनिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि 75 बछर पहिली आजे के दिन सोमनाथ मंदिर के पुनर्निर्माण होए रिहिस अउ इही ऐतिहासिक अवसर ल देश भर म स्वाभिमान परब के रूप म मनाए जात हे। ओमन ह किहिन कि सोमनाथ मंदिर म घेरी-बेरी हमला होइस, फेर मंदिर के आस्था अउ परंपरा ल खत्म नइ करे जा सकिस। श्री साय ह किहिन कि पहिली घांव आक्रमण के बेरा मंदिर के पुजारी अउ श्रद्धालु मन ह मंदिर ल नइ छोड़िन अउ अपन प्राण दे दिन। उंखर त्याग ह आज घलो इतिहास म स्वर्ण अक्षर म अंकित हरय। मुख्यमंत्री ह बताइन कि प्रदेश म देवी माता के मंदिर ला शक्तिपीठ योजना के माध्यम ले विकसित करे जात हे। अइसने कबीरधाम जिला के भोरमदेव महादेव मंदिर ला स्वदेश दर्शन योजना के चलत 148 करोड़ रुपया के स्वीकृति मिले हे। ए बेरा म वन मंत्री केदार कश्यप, राजस्व मंत्री टंकराम वर्मा अउ कृषि मंत्री रामविचार नेताम ह मौजूद रहिन। प्रदेश भर के कतकोन जिला म घलो आज सोमनाथ स्वाभिमान पर्व के आयोजन होइस। उहें, उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह घलो भोरमदेव मंदिर परिसर म होए सोमनाथ स्वाभिमान पर्व म शामिल होइन। ए बेरा म ओमन ह श्रद्धालु मन ल संबोधित करत हुए किहिन हे कि ये कार्यक्रम ह भारत के पुरातन संस्कृति अउ सभ्यता ल सुरता करे के मौका हरय। अइसने जांजगीर चांपा जिला के धार्मिक नगरी खरौद म सोमनाथ स्वाभिमान पर्व अटूट आस्था के 1000 वर्ष विषय म श्री लक्ष्मणेश्वर मंदिर म विशेष कार्यक्रम होइस। ए मंदिर परिसर म गुजरात के सोमनाथ अउ वाराणसी म होए कार्यक्रम के सीधा प्रसारण दिखाए गिस। कार्यक्रम म सांसद कमलेश जांगड़े, कलेक्टर जन्मेजय महोबे समेत बड़का संख्या म श्रद्धालु मन आए रिहिन। प्रदेश के कतकोन जिला म घलो आज सोमनाथ स्वाभिमान पर्व के आयोजन करे गिस। केंद्र सरकार ह विकसित भारत जी राम जी गारंटी फॉर रोजगार अउ आजीविका मिशन ग्रामीण अधिनियम के क्रियान्वयन बर अधिसूचना जारी कर दे हे। ए अधिनियम ह एसो 1 जुलाई ले देश भर म लागू हो जही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह पश्चिम एशिया संकट के चलत लोगन मन ले एक बछर तक सोना झन खरीदे, ईंधन के खपत कम करे अउ विदेशी मुद्रा ल बचाए के आग्रह करीन हे। हैदराबाद म काली एक ठिन कार्यक्रम म श्री मोदी ह वर्क फ्रॉम होम व्यवस्था ल एक घांव फेर शुरू करे के अपील करीन हे। प्रधानमंत्री के अपील ह अइसन बेरा म आइस हे, जब पश्चिम एशिया म बाढ़त तनाव अउ होर्मुज जलडमरूमध्य के तीर तखार के परेशानी के सेती वैश्विक कच्चा तेल के कीमत ह सरलग 70 डॉलर प्रति बैरल ले बाढ़ के लगभग 126 डॉलर प्रति बैरल हो गे हे। इही बीच, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि पश्चिम एशिया म जउन युद्ध के स्थिति बने हुए हे, ओखर असर दुनिया भर म पड़त हे अउ ओखर ले हमर देश ह घलो अछूता नइ रइही। एखरे सेती प्रधानमंत्री ह देश के लोगन मन ल बड़ जरूरी अउ सही सलाह दीन हे। प्रदेश म होवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत मन के आम अउ उपचुनई बर नामांकन पत्र भरे के प्रक्रिया ह आज ले शुरू हो गे हे, जउन 18 मई तक चलही। नामांकन पत्र के जांच 19 मई के करे जाही अउ उम्मीदवार मन ह 21 मई तक अपन नांव ल वापिस ले सकही। मतदान ह एके चरण म 1 जून के होही, जबकि परिणाम ह 4 जून के आना हे। जानबा के अनुसार नगरीय निकाय म अध्यक्ष के पांच अउ पार्षद के 77 समेत कुल 82 पद बर चुनई होना हे। उहें, त्रिस्तरीय पंचायत म जनपद पंचायत सदस्य के 10, सरपंच के 82 अउ पंच के 1136 समेत कुल 1228 रिक्त पद बर चुनई कराए जाही। नारायणपुर पुलिस ह आज सामुदायिक पुलिसिंग ल मजबूत करे के उद्देश्य ले माड़ मैत्री अभियान के शुरुआत करीन। नारायणपुर के हाई स्कूल मैदान म होए कार्यक्रम म पुलिस अधीक्षक रॉबिन्सन गुड़िया ह बताइन कि अभियान के उद्देश्य नक्सल प्रभावित अंदरूनी क्षेत्र के जवान लइका अउ इहां के रहइया मन ला शिक्षा, खेल, स्वास्थ्य, रोजगार अउ सामाजिक गतिविधि ले जोड़ना हरय। कार्यक्रम म हमर फिट नारायणपुर के चलत सामूहिक जुम्बा सत्र घलो होइस। ए बेरा म डायल 112 वाहन सेवा, माड़ मैत्री रथ अउ बाइक पेट्रोलिंग टीम ल घलो हरा झंडी दिखा के भेजे गीस हे। बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र म सुरक्षा बल मन ह माओवादी मन कोति ले छिपा के राखे गे सामान ला जब्त कर ले हे। पुलिस ला सूचना मिले रिहिस के डोडी तुमनार गांव के पहाड़ी क्षेत्र म माओवादी मन ह सामान ला छिपा के राखे हे। एखरे आधार म पुलिस सहायता केंद्र पीडिया अउ गंगालूर थाना के संयुक्त टीम ह सर्च अभियान चलाइन। ए बेरा म भुइयां के भीतरी छिपाए गे एक ठिक बंकर घलो मिले हे। सुरक्षा जांच के बाद उहां ले बड़का मात्रा म विस्फोटक सामग्री, हथियार, battery, solar plate, generator, welding machine अउ बीजीएल सेल ला बरामद करे गे हे। धमतरी जिला म एक महीना तक चलइया समर कैंप के शुरुआत 9 मई ले हो गे हे। जिला प्रशासन अउ खेल विभाग के समन्वय ले चलत ए समर कैंप ह 8 दिन तक चलही, जेमा खेल तकनीक के संगे संग व्यक्तित्व विकास म विशेष जोर दे जात हे। रायपुर के खम्हारडीह थाना क्षेत्र के लक्ष्य ज्वेलर्स म सनिच्चर अउ इतवार के रतिहा करीब 1 करोड़ रुपया के सोन चांदी के गहना के चोरी हो गे हे। इतवार के दुकान बंद होए के सेती एखर जानकारी कारोबारी ला तुरते नइ हो पाइस। फेर सोमवार के बिहिनिया जब ओहा दुकान खोलिस, तब ए चोरी के घटना के पता ओला लगिस। पुलिस ह दुकान अउ तीर तखार म लगे सीसीटीवी कैमरा ले मामला के जांच करत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार एक ठिन निम्न दाब के क्षेत्र ह दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी ले लेके श्रीलंका के उत्तरी तट के ऊपर बने हुए हे। एकर संग ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा विस्तारित हे। एकर ले अवइया 48 घंटा म अउ प्रबल होए के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। गुजरात के सोमनाथ अमृत महोत्सव के चलत प्रधानमंत्री ह सोमनाथ मंदिर म करिन विशेष महापूजा, किहिन ए मंदिर ह अटूट आस्था अउ दिव्यता के हरय प्रतीक। प्रदेश के कतकोन जिला म आज होइस सोमनाथ स्वाभिमान पर्व के आयोजन। रायपुर म होए कार्यक्रम म शामिल होइन मुख्यमंत्री साय, 75 बछर पहिली होए पुनर्निर्माण ल करिन सुरता। अउ प्रदेश म होवइया नगरीय निकाय अउ त्रिस्तरीय पंचायत मन के आम अउ उपचुनई बर नामांकन पत्र भरे के प्रक्रिया आज ले होइस शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।